लाहो झरेला दूध लेके आइल बाटी हमरो के कहियो पूरी बखीर खिया दे तू हो। अरे बुढ़ऊ तुहार उम्र समय खत्म हो गइल बा पूरी बखीर खइले के जानत नाही बाटा का अब तोहरी में का रही गइल बा कि तू खइबा दांत नाही बा चला पूरी बखीर खाए। अरे दादा हो दादा ई कैसन तीर मारत बा हो दिलवा चीर के चल जात बा अंदरवा एकदम। ए बुढ़ऊ देखा दूरवा रहिया नहिले बाटा कि नाही चलियत बाटा पजरे सटला वहरा लगदा दूध हम ले लेवे जानत बाटा कि नाही पजरे अइले के नाही जरूरत बा हमरे। अरे तो पतोहिया हथवा में दूधवा ना देबा त केथू में तोरा के देबा बताओ तो भुइया रख देबा गिर उड़ जाई तब। ये बुढ़ऊ दादा गिरी नाही दूधवा तू रख के चल जा तू तो बड़ा वैसन लागत बाटा हो छिनरा एकदम। आज हो दादा एक समय हमार रहे हो जब हमार बुढ़िया रहे ऐसन कबहू नाही केहू के कहला और ये समय के नैकी पतोहिया बड़ी वैसन बाटी हो कुल। अरे तो बुढ़ऊ कहीं नाही पजरवा तो सटल चल जावत हो तनी दूरे ना रहे बना था नहा धोई के अइला नहीं बाटा महकत बाटा इतना तेज। हाँ तोहर माई हमके खरीद के देले बाटी सिंपल साबुन नहीं यही से नहाई के आइल करब तोहरी के ना जानत बाटू। देखा बुढ़ऊ हमारे माई के जेबा ना तो कुछ दे दतवा तोहर जानत बाड़ा कि नहीं जन दूठे दांत लेके घूमत बाटा यार। अरे पतोहिया अपने मैये से हमार बिहावा करा देती तो तू ऐसे बलबा नहीं करती हमरा से। देखा बुढ़ऊ चल जा चुपचाप नहीं तो हम बोलाई का उनके लगी है तोहरा के पीटे यही बुढ़ौती में जानत बाटा कि ना कुल बुढ़ौती भुला गई तोहर। अरे दादा हो दादा इतला मारन पतोही लागत बा बड़ी झंझकी है।